पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। निमे पेसिया पड़तना रूपने उजुड़ेसीम पुण्य सरदुने। उजुड़ेसीम पुण्य सरदुने। निवा दड़मी मनी मा फोरोने पेंदी यस सिमे माकुने। पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। निमे मागाने मंदाना वाता संकटुंजली कियाना। वाता संकटुंजली कियाना। निवा भरोसात वड़क माड़े न पेंदी यस सिमे माकुने। पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। पुण्यता कामई चोरे गोंडी धर्मता सरी तोवाले। मानवा धर्मता सरी तोवाले। कियुलेन समझना उद्धार पेंदी यस सिमे माकुने। पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। पिया कैदे फिरंगी दुष्ट लोकुरकुन पायलेने। अज्ञान हटी कियलेन पेंदी यस सिमे माकुने। पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। हनुमंत दासाले इंतोर पेंदा सत्य सरदुन उजुड़े कियाना। अमर मोक्षता सरदुन वोयाना पेंदी यस सिमे माकुने। पेसीतोम पुण्य सरदुने पेंदी यस सिमे माकुने। इहिन इंजेरु इद वाता अद गिर मावोर पेद्दलक वेहानिरु। ते तोल्ले बहान मत्ता इंजेर इत्तेके मावुरु मा समाजनुर, गोंडवाना समाजनुर बगनु बेके बाहरी सोंजी वातेकतेरे, हाटुम सोनीर बगन सोनीर वातेकतेरे, डायरेक्ट रोपो, रोत रोपो, नेंगवल रायुर मावुर। समदी येर तुंगता पजेनु, आखिरी तत्ता मावा सामंतुन गिरु येर पांदिर अनि सामन रोपो वंदिर। असके महगा जंगोबाई, अन्नुरानी, अन्नुरानी सींदु माकुन जंगोबाई अनि धनलक्ष्मीर महगा नांदे मायु। आता रोजुलकु नेंड सेल्लें। ते इद इहिन बहान आता मा गोंड समाज, गोंडवाना समाज नेंड बारी पजरता इनवाल मावोर गुरु कुसरम हनुमंतराव विचार कीसिने इदु दीक्षा टेंडतोर की। बगा दवड़े माता अगन महकना इंजेरु ई दीक्षा टेंडतोरु। नेंडु मरट इहिन सिंपल इहिन गिर मंदवच्चु। पूस महनते मरट मंजरे मंतलु। बती ई दीक्षा पीतेके बहन मांत इंजेर इत्तेके नना नेंडु ईन सादाय मंतोन, पूस महनात नेकी कीसेर मंतोन, बती आ ड्रेस वाट मकिंदना। मार्केट ना सोत्तोन, लोकुर भेटे मांतेर नाकुन, बोरे बातुरे मांतेर, बोरे उट्टुरे मांतेर, बोरे तित्तुरे मांतेर, बहान किसी मांतेर, रकरकालकु मांतेर, नागा डायरेक्ट वासेर, बेके बातिरे मोहान इंजेर इंतेर नाकुन। अनि बगा गिर नाकुन, नन गिर बहान इत्तेके हाने दांतोन। बती अदे दीक्षा मत्तेके मुन्नेतुर्गु बतल इंतेर इत्तेके, ए फलाना वोर दीक्षाते मंतोर्रा, मावोरे आंदुर्रा, मा समाजनोरे आंदुर्रा, मा जंगुबाईना नेकी पारी कीसेर मंतोर्रा, इनवलु मर्यादा इनवल वांता। अनि बेरेंकी, ఏ, ఎటు పోతున్నావు? इनवल गिर बतल इंतेरु, जंगु जय सेवा इंजेर इंतेर। जंगु जय सेवा इंजेर इंतेर। इत्तेके मावा वेर बेरेंकी फलाना कोयतोर आंदुर, जंगुबाईना नेकी पीतोर इनवल। दूसरा समाजुन करे मांता। ते मरा मावा पूस महनता एक्की अनि मा गोंडवाना समाजना एक्की इनवलु बगा दिसंता इंजर इत्तेके मरा दीक्षा पीतल अनको। ओकवेला दीक्षा गिर बोरे कोंदर कठिन आंता। पीवक दानिर आतुर्गी बेरेंकी बाईक आई दादलिर आई। कम से कम इद महनत रोपो चप्पुल सुट्टी कीसी, चप्पुल सुट्टी कीसी अनि बेरेंकी मा जंगो बाईना नेकी कीकाट, मा एक्की इनवलु सरकारदुन दिसंता। बहान इंजर इत्तेके, अरे पूस महना वातरे, వాళ్ళందరూ బాగా నియమ నిష్ఠలతో ఉంటారు ఈ నెలలో వాళ్ళు, ఫలానా వీళ్ళు గోండోళ్ళు, వీళ్ళు గోండోళ్ళు, ఈ నెలలో వాళ్ళు పవిత్రంగా ఉంటారు అని వాళ్ళ ఊరుకుని समदिर करे मांता की वीर कोयतुर आंदिर, फलाना पूस महनातुन नेकी कींतेर, वीरगा पूस महनातुन बतंग ताकों, वीरगा मरड़गी ज्यादा सोनले कटुन ऊरगी करी कींतेर। बस्केटगु बूडुन मन्नो, गोंड राजन कई बस्केट पोरोन मन्नो, इंके गिर बच्चोर गरीब नरोन बोरे तलकले वाइर। बतान सेल्वेक तर बती, ए साई सोनी जरा सीमट्रा। इनवले मा धर्म, ईतल धर्म, ते मावा बस्केट सेवा कीवल धर्म काबट्टी, जय सेवा इनवल वाता। अनि बेरेंकी मरटु ई धरत्रिदगा मोदट संतानम शंभुदेवनुर मरट तोलेतुर आंदटु, फर्स्टनुर मरक आंदटु मन शंभुदेवनुर काबट्टी, जय शिवा, जय शिवा, जय शिवा इनवल मा कुसरम हनुमंतराव महाराज की वेस्तरु कीर्तनदगा, जय शिवा, जय शिवा इनवल नेंडु जय सेवा आता, अदे मावा जय सेवा इनवलु वेस्तरु। अहने बेरेंकी उंडुंदी पॉइंट। नेंडु मा समाज बारी पजियरता। तोले अस्के बेरे करे मासी करे मायवा। यादी ते अर्थ मावंग कोया पेन। नेंडगी मरट यादी तेन मंतल। यादी ते मंतल मरट नेंडगी यादी ते मंतल अस्के पेन करसी मंदनुंगे। अवे पेनकी नेंड वेनक आता, ई वेनकी नेंड यादी ते मंता। यादी ते बहन मंता। नेंड माकुनु बजे नौकरी कीर। येवो एमएलए आईर, 3 साल के बाद बरोबरे, उंडे वोर बतंग कीर, खेती कीर, बदी बरोबरे, इदगिर यादी। नेंड माक चदुवु सेले, इच्चोर सरकार इच्चोर सीसेर मंता, चदुवु सेले, बारी वायो माक चदुवु, इदगिर यादी। बोना यादी, जंगुबाई अनि शंभुदेवल पहांडी कुप्पर लिंगल बस्कैते माक अस्के मरटु। शंभुदेवल परंजल सीतोर, अस्के मरट गोष्टी तप्तल। अदि यादी नेंड। अस्के टेंडतोर। अस्के वचन सीतल मरट। नेंड तप्तल काबट्टी इदगिरी यादी यान। इचोंवल तप्पनग मंतडु मा समाज अदिल्लासी पजे मंता। ते इद दीक्षात रूपने तेरे। इद दीक्षात रूपने जंगुबाईना विचारत रूपने मरटु चेतो आयाना। इके मावुर पेदलक मंते वेलिटरू, समदी वेलिटरू समदी ठावा मंता। अरे वेर कांडी चुडुर कांडी बती, अईदा वेहांतोर जरिते अदा, नन नावंग गोटिंग आयंग यू।